यो भाई छोरे, आज तो एक सासू का अपणी बहू के प्रति प्रेम जाग्या अर भाई फरमाइश सुणा दी। बोल्या बेटा चाल, चालांगे बड़ली बहू तै मन्नै फिटा के ल्या। मखा चाल तो मैं अपणे धोरै ना तो है नहीं। फोन फान मार के बेरा पाड़ते हैं भाई कड़ै के है बड़ली बहू, पता चलता भाई बाळकां धोरै जा रही है कैथल। मखा चाल तो मैं कैथल चालांगे अपन, एक दो काम और है भाई, भी कर आवांगे लगे हाथ। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई कैसे क्या मुलाकात रही। पहले एक बार दिन कै हंडल मार लिया भाई, सवेरे सवेरे उठते चला जाता और रसोई में भाई लुगाई लाग रही थी, दूध दाध पै तै मलाई तारै थी। ना आया देख के भाई तुरंत चढ़ा देती है ग्रीन टी पतीला के ऊपर भाई, एक नंबर की ग्रीन टी तैयार करके दे देती है, काली मिर्च गेर के भाई भीतर ती चीरती जाती है। मखा कोई ना भाई पीणी ए पड़ेगी। उसके बाद निगाह पड़ जाती है अखबार पे। काल अखबार में एक खबर पढ़ी थी भाई, एक भाई था अपणा मलखान नाम का, उस्ती बणा दिया भाई पुलिसिये भाइयां नै चेतराम अर 2 साल की कैद भी कटवा दी। ब्याज बेरा पड़ता भाई 25,000 रुपये लिए थे इस काम के। दिल में बड़ा दर्द बणता है भाई, या खबर पढ़ के भाई समझ में आती है मेरा एक बात। मखा भाई मान ली थारा मलखान पकड़ में नहीं आया, कोई बात कोनी भाई, ना है तो ना सही, पर भाई दूसरा माणस नै धक्के तै तो ना फंसाओ। हाल ताईं तो फिर भी दिल के भीतर एक जवाब था, मखा के बेरा भाई पुलिसिये भाइयां नै ना बेरा पट्या भाई, मिसअंडरस्टैंडिंग हो गयो, लेकिन आज जैसे बेरा पट्या भाई 25,000 रुपये ले रखे तो न्यू समझ लो जमा खांड का पाणी हो गया। लेकिन फिर भी मन को समझाता हूँ, मखा भाई कलजुग चाल रहा भाई, जो जिसी करेगा वो उसी आड़े भरेगा भाई, सुरग नरक सारे धरती पे है भाई, मरण की बाट कोन देखणी आजकल। हम अखबार पढ़ते पढ़ते भाई नासां के भीतर खसबोई नै टक्कर मारी भाई, कसूती ए छोंक की खसबोई आण लाग रही थी भाई, चला जाता हूँ रसोई के अंदर, जाके चेक करता हूँ। रसोई में तो लुगाई नै कसूता ए छरनाटा ठा रख्या था भाई, जाके बेरा पाड़ता हूँ, मखा भाई के के माल मसाला बनाण लाग रही है, बताती है लुगाई, बोले एक नंबर की बनाऊंगी तेरे खातर आंवले की चटणी, साथ में बनाऊंगी भाई गाजरां का रायता और उसके साथ भाई रोटी स्पेशल वाली एक नंबर की। मखा रोटियां ही तो कर दे टाल भाई, परांठे कर दे तैयार तीन कूणे आले भाई, रायता के साथ परांठे का न्यू जी सा आ जाएगा। दी है बेचारी लुगाई मान जाती है, एक बार कहते हैं बोला माणस तू न्यू ज्ञान कर फटाफट जाकर नहा धोई कर ले, इसके बाद तन्नै माल मसाला तैयार पाओगा भाई। बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, फिर बैठ कर नै लेता हूँ राम के नाम। उसके बाद जैसे मेरी आंख उघड़ी भाई माल मसाला तैयार था, टेबल के ऊपर धर रख्या था भाई, मार का लाथी पलाथी न्यू गरड़ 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 गरड़। पांच सात परांठ्यां का नाम स्कूल के भीतर लिखवा देता हूँ। उसके बाद देख्या तो भाई माता जी तैयारी पकड़ रही, मखा माँ क्यूकर, के प्रोग्राम है? बोल्या भाई काल अपणी बात होई थी, चालां कैथल। कर लेते हैं अपणी तैयारी भाई, गाड़ी गुड्डी की चाबी ठा लेते हैं भाई, लुगाई भी तैयार हो जाती है। बोल्या माणस मैं भी चाल पड़ूंगी, मन्नै भी एक दो काम है। मखा चाल तो भाई, गाड़ी तो जावै है भाई, सीट भी खाली क्यों लेके गए। तीनों के तीनों माणस बैठ जाते हैं गाड़ी के अंदर भाई, जाते लुगाई नै अपणा डब्बा खोल लिया भाई, सेब स्याब चिक्कू चाकू काट के ल्या रही। मखा लुगाई म्हारे ती तो चून खुआ और तू अपणा फल फ्रूट खाण लाग रही। लुगाई बताती अपणी समस्या, बोल्या थारा पेटा तो कोनी भरदा बिना चून का, मैं के करूँ भाई, मन्नै तो फल फ्रूट भी काट के देण में कोई हंगा कोन लगदा, पर थाम करण लाग जाओ, परांठे खावांगे, परांठे खावांगे। तो मखा लुगाई तू भी ठीक कह रही भाई, म्हारा पेटा तो इन्हां सौद्यां में भरै। उसके बाद चाले जाण लाग रहे थे, निगाह पड़ जाती भाई तेल की सुई के ऊपर भाई, तेल की सुई जमा धरतिया में घिस रही थी, मार लेता हूँ ब्रेक एक पंप के ऊपर। अड़ै मिल जाता बहुत ही प्यारा भाई, बोला भाई साहब फोनां में तो बहुत देख्या आप ती। मखा ले भाई, भाई नै भी फोन में दिखाऊंगा भाई, भाई के साथ हेलो करता हूँ, उसके बाद बताता हूँ। मखा भाई हला हला का ठोक दे गाड़ी नै। जल आड़ै तो भरवाया ही था भाई, मेरी निगाह पड़ जाती है, बोर्ड सा ला रहे थे, बोला भाई साहब म्हारे तो गाड़ी में तेल घलवाओ और भाई अपणे साथ में एक गाड़ी इनाम में पाओ। मखा भाई मेरी गाड़ी इनाम में क्यूकर के लिकड़ेगी? आता है प्यारा भाई, बोला भाई साहब पेट्रोल के ऊपर है या स्कीम, डीजल पे कोनी। मखा रै किसनै के बेरा हमनै के घलवाया भाई, तू लिख दे हमनै पेट्रोल घलवाया था, इतनी ए तो बात है। जाता है प्यारा भाई, बोला जी देखी जाए, कोई बात कोनी, मैं आपका खाता में चढ़ा दूंगा, पेट्रोल घलवाया बा, आगे थारे करम, गाड़ी लिकड़ो ना लिकड़ो बाबा, जिम्मेवारी मेरी कोनी। लेकिन फिर चालते चालते मना कर जाता हूँ प्यारा भाई नै, मखा भाई चोरी का धन मोरी में जा कर, रहण दे, कोई बात कोनी भाई, डीजल घलवा लिया भाई तै फेट लिए भाई करके भाई निकल लेते भाई, पहुंच जाते हम लोग सीधे कैथल। ते कैथल भाई सब तै पहले चले जाओ हम प्यारी बेटी के क्लिनिक पे भाई, ओड़ै प्यारी बेटी पाती है नहीं, फिर लगाते हैं फोन, मखा बेटा कड़ै के है, बताती है प्यारी बेटी, बोला चाचा मैं तो आड़ै आ रही हूँ रुझान पे। लो मखा या भी कोई खास बात नहीं भाई, क्लिनिक में अर भाई रुझान में जमा दो डंग का बिच्चा भाई, दो डंग आगे नै टेक लेते भाई, दिखाई दे जाता रुझान पे, बारणा आगे गाड़ी खड़ी कर देते हैं, आ जाती है प्यारी बेटी। आकर नै प्यारी बेटी नै आशीर्वाद दे, हाँ, वो उसके बाद जैसे भीतर बड़ते हैं भाई, बडली बहू म्हारे माता जी की भाई टूट के पड़ जाती है दोनों पायां का। मखा देखिए आराम आराम तै दाबिए, कदे तले तै ना काढ लिए। अड़ै यो इसा ए फर्श है मार्बल का, जै माता जी के दोनों पां लिकड़ गए तो खामखा किते कूल्ही टूट जाएगी, रासा हो जाएगा, वो बुढ़ापा सारा खाट में घल जाएगा। तो आड़ै सारे माणस कट्ठे होकर हांसा बोला बतलाई करां थे भाई, लेकिन तभी हमारा ध्यान जाता भाई प्यारे कुत्ते पुच्ची की तरफ भाई, कसूता ए कटिया काट दिया, भोसण लग जाता भाई कसूती ढाल, बोला मन्नै भी बोलो। फिर घणी हाण तै भाई पुच्ची नै ले लेता हूँ, टांगां के बीच में दाब लेता हूँ भाई, इसके सिर के ऊपर का हाथ फेरूं भाई, मुंह पे का हाथ फेरूं, कान कून हलाऊं भाई, इसके लाड से जितने भी जाग रहे थे सारे तारता हूँ। घणी हाण हलाए पाछै भाई कुत्ता के गात में शांति पड़ती है भाई। उसके बाद लुगाई भी पहुंच जाती है भाई, जाके अपणी जेठाणी का आशीर्वाद लेती है भाई। फिर कुत्ता चपट जाता है लुगाई का, बोला तू भी लाड कर मेरे। कुत्ता अटेंशन सीकर कुत्ता है भाई, जब तक इसनै पूरी अटेंशन ना दो जब तक मानता ही नहीं भाई। लुगाई नै भी घणी हाण ती पुचकारा पुचकुरा भाई, जब जाके मान्या। थोड़ी बहुत हाण तक तो आड़ै बैठे रहते हैं। उसके बाद समय हो जाता है 11:30 बजे का आसपास का भाई। प्यारी बेटी न्यू बोली, चाल चाचा चालां, क्लिनिक पे चालांगे भाई, घणे माणस बाट देखैं। मखा कोई बात ना बेटा, बेटा चाल तो तू आगा आगा हो ले। आगा कर लेते हैं छोरी ने, भाई उसके बाद हम पहुंच जाते हैं पाछे पाछे क्लिनिक पे। बस जाते माता जी बता देती है, बोला बेटा मेरे गोड्डा का इलाज बता दे। मखा माँ तेरा गोड्डा का इलाज होना मुश्किल है, तू मान ले भाई परमानेंट है यो दर्द तेरा। एक का इलाज हो सका है गोड्डा का माँ, मखा स्टील के गोड्डे घलवा ले, के बेरा सूत बैठ जा, भाई दर्द तेरा खत्म हो जा, दूसरा कोई इलाज कोनी। भाई गोड्डा में बहुत घणा गैप हो रहा है, भाई दवाइयां तै कोनी मिटे क्यूकरे भी। लेकिन म्हारी माता जी बे कसूती डरे, स्टील के गोड्डा का नाम सुण दे भाई कई एग्जाम्पल ले रही है, बोला फलानी ने घलवाए थे वा खाट में बैठ गी, धकड़ी ने घलवाए थे वा खाट में बैठ गी। आड़े क्लिनिक पे भी भाई 2-3 घंटे लगा देते हैं, बस सारा काम निपटा देती है प्यारी बेटी क्लिनिक का। उसके बाद निकल लेते हैं, बोला चाल चाचा घरां चालां, किमे चाह पानी पीवांगे। जाते हैं भाई प्यारी बेटी के घरां, बस जाते हैं हमारी बहुत ही प्यारी भरजाई ने कई ढाल के फ्रूट फ्रूट काट दिए भाई, अमरूद अमरूद काट दिए भाई, संतरे सुंतरे, अटरम सटरम भाई, नून लाला पकड़ा दिया म्हारा तई। लुगाई करती है मेरी तरफ मुंह, बोला माणस तू कह था फ्रूट कोन खुआए, ले तेरा आगे धरे खा ले। मखा इब मेरा जी तो कोन करदा, क्यूकर के खाऊं, मेरा तो चाह ने जी करे है। मन्ने तो बेरा है भाई माणस ने दूसरे की थाली में सदा घणा घी लाग्या भाई, वो कहो काम अपना साथ हो भाई, घणी हाण ती बैठ कर हांसा बोला बतलाई करते भाई, समय हो जाता है 6:30 बजे का। एक 6 बजे मखा माँ चाल चालांगे भाई, माता जी चालण की तैयारी पकड़ते हैं, लेकिन तब तक भाई म्हारी बडली बहू ने भाई तैयार कर दी थी, आड़े दलिया तैयार कर दिया था, बोला पहला दलिया खा ले भाई, माता जी ने बहुत घणा पसंद है। अपने भाई किलो पक्का दलिये में पाइया पक्का घी गेर के भाई मिला मिलू के ऊपर तै दूध दाध रला के न्यू चरड़ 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 भाई दलिये तै सोड़ सी भर ली पेट की। बस चालण की तैयारी पकड़ी थी, मखा डट जा भाई प्यारा बेटा, बैदराज तै फेट के आऊंगा, बस चला जाता हूँ बैदराज का क्लिनिक पर। जाते देख्या भाई डाकी डमरू लेके आ रहा। मखा बैदराज हम जाणा हां तेरी जात ने भाई, अलग अलग तू जाणा चाह रहा, जरा जाणा चाह रहा भाई, मैं सारे रास्ते अपने सीधे करण लाग रहा भाई। एक कान तने मंदा मंदा पड़वाए लिया, दूसरा तू जो यो डमरू डमरू लेके आया भाई, इस बात ते भी हमने भनक लागा भाई, तू के करणा चाह रहा, तेरे भीतर में के चालण लाग रहा है। बोला चाचा तू क्यों खामखा अपना दिमाग खला रहा है, बता तने के खाणा, मैं तैयार करूँ तेरे खातिर। मैं ना करता हूँ प्यारा बेटा ने, मखा भाई तेरा डमरू देख के मेरी तो जमा ए भूख मरगी। मैं क्या खातर बताऊं था भाई, किलो पक्का दलिया पी के आ रहा हूँ भाई, आधी किलो पक्का दूध मिला के। कबाड़ प्यारा बेटा गला मिला फटाई निकल लेता हूँ करके भाई, उसके बाद पहुंच जाता हूँ सीधा रुझान पे। भाई आड़े भी कई बालक बच्चे बाट देखे थे, मखा भाई बालको कर दो भाई, हमने चालण दो। परंतु आड़े बालक बच्चा ने बताया, बोला चाचा अपना बारणा आगे एक नंबर के गोलगप्पे मिला। मखा या बात हमने ठीक बताई भाई, मड़े मड़े गोलगप्पे खा लिया भाई, घणा दलिया खा के आ रहा किमे हाजमा बन जाएगा। आ काड़ा तो भाई गोलगप्पे पाँच पाँच चार चार, जिसी पेट में जगह थी भाई, जमा हला हला के काना तई सौदा ठोक लिया। वो उसके बाद करके भाई निकल लेते हम लोग सीधे हिसार के लिए। करीबन भाई 1.75 घंटे लगते हमने भाई, सीधे पहुंच जाऊं मैं हिसार। ओड़ा जाते भाई लुगाई ने कुआड़ कूड़ खोल दे भाई, गाड़ी ने भीतर खड़ी कर देता हूँ। उसके बाद पूछती है लुगाई, बोला माणस किमे खाण पीण का करणा है के? बताता हूँ लुगाई ने, मखा भाई पेट में जगह तो कोनी पर न्यू ज्ञान कर भाई गर्मा गर्म दूध तो पी लिया भाई, जाडा था भाई, सिड़क नहीं सहज जा किते। तो भाई लुगाई ने आधी किलो पक्का दूध गर्म कर दिया भाई, लेता हूँ एंजॉय दूध का। इतने में आ जाता है अमेरिका ते फेसबुक वाले भाइया का फोन, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं, उनके नाम हैं जय भगवान पवार, मनीष शर्मा, विकास खत्री, गुलशन ग्रोवर, पंकज झंडू, कोमल सोनी और सचिन अहलावत भाई। पी के न दूध पकड़ लेते अपनी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइया ने अजीत राड़ भाई के राम राम।